जजिस पारां ख़त लिखण वारे मामले ते वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ अॼु चीफ जस्टिस काज़ी फ़ैज़ ईसा सां मुलाक़ात कंदो। अटॉर्नी जनरल मंसूर उस्मान अवान ऐं कानून वारो वज़ीर आज़म नज़ीर तार बि वज़ीर आज़म सां गॾु हूंदा। जजनि वारे मामले ते गौर वीचार कयो वेंदो। नव मई जे सान्हे केस में ज़मानत ते आज़ाद थियल पीटीआई जा 8 कारकुन ॿीहर गिरफ़्तार थियलनि में असदुल्ला, इब्रार, रिज़वानुल्लाह, अहमद अली ऐं ॿिया शामिल। पीटीआई कारकुननि खे डीसी रावलपिंडी जी हिदायत ते 16 MPO तहत हिरासत में वरितो वियो। जवाबदारनि खे गुज़िरियल ॾींहुं सुप्रीम कोर्ट मां ज़मानत मंज़ूर थियण बाद अडियाला जेल मां आज़ाद कयो वियो हो। जवाबदार न्यू टाउन थाणे ते 9 मई वाक़िए जो केस दाख़िल थियल आहे। दौदापुर वेझो घरू अणबणत तां औरत क़तल ॻोठ जाफ़र मंदरानी में जवाबदार फायर करे पंहिंजी भेण हुमा खे क़तल करे छॾियो। वाक़िए बाद लाश अस्पताल मुंतक़िल। दौलतपुर सिफन भरिसां मुबैना मुक़ाबले में हिकु ॾोहारी खे मारण जी दावा। पुलिस मूजिब सिफन डाहिरी लिंक रोड ते ॾोह जे इरादे सां बीठल ॾोहारियुनि सां गश्त कंदड़ पुलिस जो मुक़ाबलो थियो। फायरिंग जी ॾे-वठ में हिकु जवाबदार बशीर अहमद मंगनेहार मारिजी वियो। 2 हथियारबंद फरार थी विया। मारिजी वरनि जो लाश अस्पताल मुंतक़िल। कासी अहमद भरसां आमिरी रोड ते लोडर रिक्शा ऐं डाटसन में टक्कर, नीगर फोत, औरतुनि समेत 9 ॼणा ज़ख़्मी। हादसे में दानियाल फोत थी वियो। ज़ख़्मियुनि खे काज़ी अहमद अस्पताल मुंतक़िल कयो वियो। 3 ज़ख़्मियुनि जी हालत ॻणितीअ जोगी हुजण करे खेनि नवाबशाह अस्पताल मुंतक़िल कयो वियो। मीरपुर माथेलो भरिसां महीनो अॻु अगवा थियल ॻोठ गुल मोहम्मद घोटो चोरे वासी बासियाब। पुलिस पारां ॾोहारी सां मुक़ाबले बाद वासियाबीअ जी दावा। पुलिस मूजिब मुख़्बी साईं ॾिनो घोटो खे FC पिक्ट वटां मुक़ाबले बाद बासियाब करायो वियो। अञा बि घोटकी ज़िले मां अगवा थियल 13 ॼणा ॾोहारियुनि वटि क़ैद बणियल आहिनि। इसराइल रमज़ान खां पोइ रफ़ा में 6 हफ़्तनि ताईं हमलनि जो मनसूबो जोड़े वरितो। इसराइली अख़बार मूजिब हमलनि खां पोइ ग़ज़ा मां फ़लस्तीनियुनि खे बेदख़ल कयो वेंदो।